बैंगन, जिकने मारवाड़ में रींगणा ही केवे। यूं तो इनो साग हर किनी पसंद नी आवे, पण आज मैं थाने इनी वीडियो में रींगणा रो साग बणावणो एक अलग तरीको बताऊंला, जिकने देखन थे ही घरे एकदम हुआदो रींगणा रो साग बणा सको। रींगणा रो मसालेदार साग जीमण में इतो हुआदो लागे कि इनो टाबर है न मोटड़ा ना भी चाव ऊं जीमे। तो थे ही एक बार इण तरीके ऊं साग जरूर बणाईजो। राम राम सा, सीधी मारवाड़ी चैनल माथे आपरो एक बार भले स्वागत है। म्हारो नाम है कौशल्या चौधरी। तो अबे आपां हालो बैंगन री सब्जी बणावणी हरू करां। बिणु पहली थे एकर इनी वीडियो ने लाइक कर दो। रींगणा रो साग बणावण हरू मैं लिया हूँ 250 ग्राम रींगणा, दो टमाटर, एक लीली मिर्च, हात आठ लसण री कुलियां, है 1 इंच अदरक रो टुकड़ो। सबऊं पहली आपां इने पीसां। पीसणे हरू टमाटर ने बोट ने मिक्सी में घाल दां। टमाटर ने चक्कू मोटा मोटा बोट लां। मिर्च ने ही मोटी मोटी बोट मिक्सी में घाल दां। ए हगली चीजां घाल मिक्सी माथे ढकणो दे दां। एन हगली चीजां ने पीसन गोलियां बणाई लां। हगली चीजां ने मैं पीस ली, इने एक पाड़ मेल दां। अब आपां साग बणावण हरू सबऊं पहली गैस माथे कढ़ाई मेल अन गैस चालू कर दां। कढ़ाई में आपां घालां 3-4 टीपरी तेल। तेल ने ऊनो कर लां। तेल ऊनो वे जित आपां रींगणा ने बोट लां। ए मैं कांटा वाला रींगणा लिया हूँ, इने थोड़ा गूंडको कूटणो है। गूंडको कूट ने इन मायने दो चीरा दे दां। रींगणा रो पूरो गूंडको आगो नी लेणो है। रींगणा ने इण तरीके ऊं चार टुकड़ा में बोट लेणो। इणी तरीके ऊं हगला रींगणा बोट लां। हगला रींगणा बोट लिया अर तेल ही ऊनो होगो। अब आपां एक एक कर रींगणो तेल में छोड़ दां। हगला रींगणा कड़ोलिया में घालन एने तेल में हेकां। रींगणा ने रे रे उतेलता रेवां है, एने बारू हेक लेवां। कोई भी सब्जी बणावणो तरीको हल्को अलग होता है, बिन सब्जी रो स्वाद भी अलग हो जावे। इण तरीके ऊं थे एक बार रींगणा रो साग बणाईजो, जीमण में अनाप हुआदो बणेला। एन रींगणा हिके जिते वीडियो ने एक लाइक कर दो। गैस री आंच ठीको ठीक राखन चारूं मेर रींगणा ने बढ़िया हेकणा है। हगला रींगणा चारूं मेरू बढ़िया हिकगा। गैस बंद करन रींगणा ने बाहर काढ़ लां। हगला रींगणा बाहर काढ़ लिया। अब आपां साग चमकणा हरू गैस पाछो चालू कर दां। तेल ऊनो होया पछे आपां मायने घालां आधो चमचो जीरो, थोड़ी हींग, एनो टमाटर रो गोलियो। एन खुरपे में मिलाई दां। मिक्सी ने पूंछन हगळो गोळ कड़ेलिया में घाल दियो। अब आपां इने हेकां। मसालो बढ़िया हिकन तेल छोड़न ढूक जाए, जद ताई आपां इने हेकां। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ेलिया में रे रेन खुरपो फेरता रेवां। अने वो एक मसालो हिके जिता आपां जोड़े दूजोड़ो मसालो तैयार कर लां। मैं आधी कटोरी दही लियो हूँ। इण मांय आपां घालां आधो चिमचियो हळद, 1.5 चिमचियो पीस्योड़ो धणा, अने 1 चिमचियो पीस्योड़ी राती मिर्चां। अने चिमचियो बढ़िया मिलाई दां। सब्जी रे मांयने जिको दही काम में लेवां, वो हलो खाटो नी होणो चाहिजे। दही ने अन मसाला ने मिलाइन बढ़िया एकजीव कर दां। दही ने अन मसाला ने बढ़िया फेंट लिया। अने एक पाड़ मेल दां। 3-4 मिनट मसाला बढ़िया पकगा। अब आपां इण मांयने घालां कसूरी मेथी। कसूरी मेथी ने हाथ हूँ थोड़ी मसळन नाख दां। इने बढ़िया मिलाई दां। अब आपां इण मांयने घालां दही रो अन मसाला रो गोळ। इने बढ़िया मिलाई दां अन थोड़ी देर पकण दां। मसाला ने पकावती टाइम गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ेलिया में रे रेन खुरपो फेरता रेवां। दही घालिया पछे मसाला ने 3-4 मिनट ताई भले पकाई दिया। अब आपां इण मांयने घालां है रींगणा। अने खुरपे हूँ मिलाई दां। अब आपां इण मांयने घालां आधो चिमचो गरम मसालो अन लूण। अने खुरपे हूँ मिलाई दां। आधी कटोरी आपां इण मांयने घालां पाणी। पाणी घाल इने मिलाई दां। थे म्हारा वीडियो रोजीना देखो, तो लूण लास्ट में क्यों घालियो थाने ठा हुवे तो मने कमेंट करन जरूर बताइजो। अबे आपां साग ने 4-5 मिनट ताई भले हिजोवां। गैस री आंच ठीको ठीक राखन कड़ेलिया में रे रेन खुरपो फेरता रेवां। 4-5 मिनट हूँ साग बढ़िया हीज गो। अब आपां इण मांयने घालां लीला धाणा। अन खुरपे हूँ मिलाई दां। लगभग 4-5 मिनट हूँ साग बढ़िया हीज गो। गैस बंद करन कड़ेलियो नीचे उतार लां। तो लो सा, तैयार है रींगणा रो साग, अनाप ही बढ़िया बणियो है। इण तरीके हूँ एकर ओ साग थे जरूर बणीजो। ओ वीडियो थाने केड़ो लागो मने कमेंट करन जरूर बताइजो। इण वीडियो ने लाइक एंड शेयर कर दो। एंड अस्ताई अगर थे म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब करन घंटी वाळो बटन दबाई दीजो। तो एक बार भले मिलां एक नवे वीडियो रे हाथे। जद ताई राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय जय राजस्थान।